हम पीछे क्यों हैं? ᱪᱮᱫᱟᱜ ᱟᱵᱚ ᱛᱟᱭᱚᱢ ᱨᱮ ᱢᱮᱱᱟᱜ ᱵᱚᱱᱟ? ᱪᱮᱠᱟᱛᱮ? ᱟᱵᱚ ᱫᱚ ᱧᱩ ᱦᱟᱺᱰᱤ ᱯᱟᱹᱨᱣᱟᱹ ᱨᱮ ᱢᱮᱱᱟᱜ ᱵᱚᱱᱟ᱾ ᱟᱵᱚᱣᱟᱜ ᱚᱫᱷᱤᱠᱟᱨ ᱪᱮᱫᱟᱜ ᱠᱚ ᱦᱟᱛᱟᱣᱮᱫᱼᱟ ᱦᱚᱲ? ᱪᱮᱠᱟᱛᱮ ᱟᱵᱚ ᱫᱚ ᱚᱞ ᱯᱟᱲᱦᱟᱣ ᱫᱚ ᱵᱟᱵᱚᱱ ᱥᱮᱬᱟᱭᱮᱫᱼᱟ? ᱟᱵᱚ ᱫᱚ ᱠᱷᱟᱹᱞᱤ ᱧᱩ ᱯᱟᱹᱨᱣᱟᱹ ᱦᱟᱺᱰᱤ ᱠᱟᱛᱮ आपस में हम लोग एक दूसरे को आगे बढ़ने से रोकते हैं। नहीं, आपका भाई यदि नीचे है, पकड़ के उठाइए। आपका भाई को यदि हेल्प का जरूरत है, उसको आगे बढ़ाइए। और विशेष कुछ नहीं कहूंगा, अपना एकता बना के रखिए, ᱢᱤᱫ ᱛᱮ ᱛᱟᱦᱮᱱ ᱯᱮ। और एक बार हम चिल्लाएंगे, एक तीर एक निशान, एक तीर एक निशान, सब आदिवासी एक समान। ना दौलत पे नाज करते हैं, ना शोहरत पे नाज करते हैं। हम आदिवासी पर पैदा हुए हैं, आदिवासियत पर नाज करते हैं। हम आदिवासी हैं और आदिवासियत पर नाज करते हैं। ᱛᱮᱦᱮᱧ ᱡᱟᱦᱟᱸ ᱜᱮ ᱱᱚᱰᱮ ᱵᱚᱱ ᱥᱮᱴᱮᱨ ᱟᱠᱟᱱᱟ, ᱜᱚᱜᱚ ᱠᱚ, ᱵᱟᱵᱟ ᱠᱚ, ᱵᱚᱭᱦᱟ ᱢᱤᱥᱤ ᱠᱚ, ᱟᱹᱞᱤᱧ ᱢᱤᱫᱴᱟᱝ ᱱᱤᱭᱟᱹ ᱜᱤᱧ ᱢᱮᱱ ᱥᱟᱱᱟ ᱞᱤᱧᱟ ᱡᱮ ᱱᱤᱛᱚᱜ ᱡᱟᱦᱟᱸ ᱟᱵᱚᱣᱟᱜ ᱥᱚᱝᱵᱤᱫᱷᱟᱱ ᱨᱮᱱᱟᱜ ᱚᱫᱷᱤᱠᱟᱨ ᱨᱮ ᱱᱤᱛᱚᱜ ᱦᱟᱢᱞᱟ ᱦᱩᱭᱩᱜ ᱠᱟᱱᱟ, ᱚᱱᱟ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱡᱚᱛᱚ ᱛᱮᱭᱟᱨ ᱛᱟᱦᱮᱱ ᱯᱮ᱾ हम लोग को अपना हक अधिकार के लिए जो करना पड़ेगा करेंगे। ᱟᱯᱮ ᱯᱮ ᱵᱟᱲᱟᱭᱟ, ᱟᱵᱚᱨᱮᱱ ᱦᱟᱯᱲᱟᱢ ᱠᱚ ᱡᱚᱠᱷᱚᱱ ᱵᱟᱹᱫᱽ ᱠᱷᱮᱛ ᱵᱟᱧᱪᱟᱣ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱦᱟᱹᱛᱤ ᱠᱚ ᱡᱚᱠᱷᱚᱱ ᱠᱚ ᱦᱤᱡᱩᱜ ᱛᱟᱦᱮᱸᱜᱼᱟ, ᱪᱮᱫ ᱞᱮᱠᱟ ᱵᱚᱱ ᱞᱟᱜᱟ ᱠᱚ ᱛᱟᱦᱮᱸᱜᱼᱟ? ᱢᱟᱨᱥᱟᱞ ᱟᱛᱮ ᱵᱚᱱ ᱞᱟᱜᱟ ᱠᱚ ᱛᱟᱦᱮᱸᱜᱼᱟ, ᱜᱤᱸᱰᱣᱟᱹᱨᱤ ᱟᱛᱮ ᱵᱚᱱ ᱞᱟᱜᱟ ᱠᱚ ᱛᱟᱦᱮᱸᱜᱼᱟ, ᱟᱜᱼᱥᱟᱨ ᱟᱛᱮ ᱵᱚᱱ ᱞᱟᱜᱟ ᱠᱚ ᱛᱟᱦᱮᱸᱜᱼᱟ᱾ ᱚᱱᱠᱟᱜᱮ ᱛᱮᱦᱮᱧ ᱡᱩᱫᱤ ᱟᱵᱚᱣᱟᱜ ᱥᱟᱝᱵᱤᱫᱷᱟᱱᱤᱠ ᱦᱚᱠ ᱟᱨ ᱚᱫᱷᱤᱠᱟᱨ ᱨᱮ ᱡᱩᱫᱤ ᱦᱟᱱᱟ ᱱᱤᱛᱚᱜ ᱡᱩᱫᱤ ᱟᱵᱚᱣᱟᱜ ᱨᱮᱠᱚ ᱦᱟᱢᱞᱟᱭᱮᱜᱼᱟ ᱡᱟᱦᱟᱸᱭ ᱜᱮ, ᱩᱱᱠᱩ ᱞᱟᱜᱟ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱟᱵᱚ ᱦᱚᱸ ᱟᱵᱚᱣᱟᱜ ᱦᱟᱛᱤᱭᱟᱨ तीर धनुष नहीं, संवैधानिक अधिकार जानना होगा। जितना मेरे पढ़े लिखे भाई बहन लोग हैं, आप लोग पढ़िए, अपना संविधान में जो अधिकार दिया है उसको जानिए। और हमारे अनुच्छेद 342 में जो घुसने के लिए दूसरे लोग, दूसरे कौम के लोग, दूसरे जाति के लोग खुद को फर्जी आदिवासी कहलाने के लिए वो लोग मुंह से लार टपक रहा है, उनको मुंह तोड़ जवाब देना है अपनी एकता से। मैं ये कहता हूँ, हमारी एक बहन ने सही कहा है कि आदिवासी बनते नहीं हैं, आदिवासी पैदा होना पड़ता है। जिस आदिवासियत को लेकर हमारे पूर्वज बाबा तिलका मांझी, सिद्धो कान्हो, बिरसा मुंडा, बुधु भगत और तमाम जितने चुहाड़ आंदोलन के जितने हमारे और मेरे कोल के जितने भी हमारे शहीद हुए हैं, आज यदि हम अपने शहीदों के नाम गिनाएंगे, उतने शहीद उनके हैं ही नहीं। और वो कहते हैं कि आदिवासी हम हैं, सबसे पहले इस जमीन पे आए हैं। अरे, झूठ क्यों बोलते हो? आदिवासी बनने का नाटक करते हो, इतिहास को तोड़ मरोड़ के पेश करना चाहते हो। अरे, जो यदि आदिवासी का यदि गुण है तो वो दिखाए। जब बंगाल के महतो लोग ने कलकत्ता हाई कोर्ट में उन्होंने रिट दायर किया, वहां वो लोग हार गए। जब TRI ने उनको आदिवासी होने से नकार दिया, इसके बावजूद क्या कर रहे हैं? रेल ठेका करेंगे, रोड ठेका करेंगे। अरे, यदि लड़ना ही है, संवैधानिक तरीके से लड़ो, जाके अपना यदि तुम्हारा प्रतिनिधि है लोकसभा में अपना आवाज दो, विधानसभा में आवाज दो। यदि तुम रोड में उतरोगे तो हम भी रोड में दिखा देंगे कि हमारी ताकत क्या है। आज मैं सारे आदिवासी भाइयों को बोलना चाहता हूं कि एक आवाज में उठ के खड़े हो जाइए और चुप मत रहिए, चुप मत रहिए। जैसे बोला गया है ना, लोकुर कमेटी ने हम लोग का पांच जो हम लोग का लक्षण है ना, जो आदिम लक्षण है, वो हम रहेंगे, क्योंकि हमारी जन्मजात प्रवृत्ति है। और एक लक्षण जो हम संकोच होते हैं ना, संकोच होना बंद कीजिए, बोलिए, अपनी जुबान को आवाज दीजिए और आप अपने अधिकार की रक्षा के लिए जागिए। सोए रहने से नहीं होगा। और एक बहुत अच्छी बात मैं और बहुत बड़ी बात कहना जा रहा हूं कि हमारा आदिवासी पीछे क्यों है। मैं आप सबों के बीच हूं, मैं पेशे से एक चिकित्सक हूं, मैं डॉक्टर हूं। हम पीछे क्यों हैं? ᱪᱮᱫᱟᱜ ᱟᱵᱚ ᱛᱟᱭᱚᱢ ᱨᱮ ᱢᱮᱱᱟᱜ ᱵᱚᱱᱟ? ᱪᱮᱠᱟᱛᱮ? ᱟᱵᱚ ᱫᱚ ᱧᱩ ᱦᱟᱺᱰᱤ ᱯᱟᱹᱨᱣᱟᱹ ᱨᱮ ᱢᱮᱱᱟᱜ ᱵᱚᱱᱟ᱾ ᱟᱵᱚᱣᱟᱜ ᱚᱫᱷᱤᱠᱟᱨ ᱪᱮᱫᱟᱜ ᱠᱚ ᱦᱟᱛᱟᱣᱮᱫᱼᱟ ᱦᱚᱲ? ᱪᱤᱠᱟᱹᱛᱮ ᱟᱵᱚ ᱫᱚ ᱚᱞ ᱯᱟᱲᱦᱟᱣ ᱫᱚ ᱵᱟᱵᱚᱱ ᱥᱮᱬᱟᱭᱮᱫᱼᱟ? ᱟᱵᱚ ᱫᱚ ᱠᱷᱟᱹᱞᱤ ᱧᱩ ᱯᱟᱹᱨᱣᱟᱹ ᱦᱟᱺᱰᱤ ᱠᱟᱛᱮ आपस में हम लोग एक दूसरे को आगे बढ़ने से रोकते हैं। नहीं, आपका भाई यदि नीचे है, पकड़ के उठाइए। आपका भाई को यदि हेल्प का जरूरत है, उसको आगे बढ़ाइए। और विशेष कुछ नहीं कहूंगा, अपना एकता बना के रखिए, ᱢᱤᱫ ᱛᱮ ᱛᱟᱦᱮᱱ ᱯᱮ। और एक बार हम चिल्लाएंगे, एक तीर एक निशान, एक तीर एक निशान, सब आदिवासी एक समान। और हमारे कुछ और भी प्रवक्ता आए हैं। मैं आजकल इलेक्ट्रॉनिक के जमाने में है, युग में है, आप लोग यूट्यूब में या कहीं भी सर्च कीजिए और पढ़िए आदिवासियों के संवैधानिक अधिकार क्या क्या है, हम लोग किस किस अनुच्छेद में आदिवासियों को हमारा संविधान ने हमें अधिकार दिया है, उसको जानिए और बोलना सीखिए। जोहार सभी को। बहुत बहुत धन्यवाद दादा। अब हम लोग